Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students. My name is Mohammad Farhan Khan Abbasi and you're watching Executive Coaching Center's online session. Students, आज हम डिस्कस करेंगे लेक्चर नंबर 7 में न्यू रियलिज्म का कॉन्सेप्ट। वो कि हम प्रीवियस लेक्चर में रियलिज्म, न्यू रियलिज्म, क्लासिकल न्यू रियलिज्म के डिफरेंट कॉन्सेप्ट्स को इन डिटेल एक्सप्लोर कर चुके हैं, लेकिन ये स्पेसिफिक लेक्चर सिर्फ और सिर्फ न्यू रियलिज्म के ओरिजिन को थोड़ा बहुत हम डिस्कस करेंगे, इसकी मेजर टीनेट्स को डिस्कस करेंगे, इसकी एवोल्यूशन को डिस्कस करेंगे और आज की इंटरनेशनल पॉलिटिक्स में, इंटरनेशनल रिलेशंस में न्यू रियलिज्म को किस तरह यूज किया जा रहा है और कौमें किस तरह न्यू रियलिस्ट पर्सपेक्टिव को फॉलो कर रही हैं। स्टूडेंट्स, बिस्मिल्लाह करते हैं। सबसे पहले स्टूडेंट्स, मैं आप लोगों से गुजारिश करूंगा दैट काइंडली मार्क योर अटेंडेंस। और अटेंडेंस मार्क करने के बाद, यस नो करने के बाद, बहुत से स्टूडेंट पहले लेक्चर से पहले जब हम रिकॉर्ड करने से पहले आपसे बात कर रहे थे, कर चुके हैं। जो नए आने वाले हैं वो सिर्फ यस लिखेंगे इसके ऊपर। फ्रेंड्स, आज का जो हमारा लेक्चर है इसमें हम देखेंगे इंट्रोडक्शन टू न्यू रियलिज्म, न्यू रियलिज्म के कॉन्सेप्ट्स क्या थे, न्यू रियलिज्म रिस्पॉन्सेज टू रियलिज्म। रियलिज्म और न्यू रियलिज्म में थोड़ा सा एक सॉफ्ट सा डिफरेंस है, 2-3 मेजर कॉन्सेप्ट्स हैं जिसको एक्सचेंज कर लिया गया न्यू रियलिज्म के अंदर। और उसके बाद हम सिक्योरिटी स्टडीज एंड न्यू रियलिज्म, ऑफेंसिव एंड डिफेंसिव रियलिज्म, जिसका हम पहले जिक्र भी कर चुके हैं, और कुछ हद तक क्रिटिसिज्म भी देखेंगे न्यू रियलिज्म का। स्टूडेंट्स, जैसे कि हम पिछले डिफरेंट लेक्चर्स में रियलिज्म की एवोल्यूशन को थोड़ा सा डाइजेस्ट के दौर से फर्स्ट वर्ल्ड वॉर एंड सेकेंड वर्ल्ड वॉर में देख चुके हैं, इसी तरह न्यू रियलिज्म का कॉन्सेप्ट जो इमर्ज करता है ये 1930s में करता है और इसको एक प्रॉपर शक्ल जो दी जाती है वो उसमें जो मेजर कंट्रीब्यूशन है वो केनेथ वॉल्ट्स की थ्योरी है, इंटरनेशनल पॉलिटिक्स इन 1979। इनकी एक बुक आई थी जिसमें डिटेल में बेसिक कॉन्सेप्ट देते हैं न्यू रियलिज्म के। और यहाँ पर आकर के पहली दफा जो रियलिस्ट स्कूल ऑफ थॉट है वो एक स्पेसिफिक किस्म का ब्लेम करते हैं इंटरनेशनल रिलेशन की जो इवल थॉट्स हैं। इंटरनेशनल रिलेशन में कुछ मायोपिक किस्म के एटीट्यूड्स होते हैं स्टेट्स के, और स्टेट्स जो अपने सेल्फ गेन की बात करती हैं, जीरो सम गेम की बात करती हैं, उसको एसोसिएट किया जाता है ह्यूमन नेचर के साथ। यहाँ पर केनेथ जो वॉल्ट्स हैं वो पहली दफा बताते हैं कि इट इज नॉट अबाउट ह्यूमन नेचर। ह्यूमन नेचर को इसका ब्लेम नहीं देना चाहिए। इंटरनेशनल पॉलिटिक्स में कौमें जब एक दूसरे के साथ इंटरेक्ट करती हैं इंटरनेशनल अरीना में, चाहे वो वॉर हो, चाहे वो पीस हो, चाहे वो ट्रेड हो, चाहे वो कलेक्टिव कोई एक्टिविटी हो, चाहे पीस कीपिंग मिशंस हो, चाहे वो इंटरनेशनल लॉ की इम्प्लीमेंटेशन हो, इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस का रोल हो, सिक्योरिटी काउंसिल का रोल हो, यूनाइटेड नेशंस का रोल हो, IMF वर्ल्ड बैंक का रोल हो, कहीं पर भी तो जो स्टेट्स एग्जीक्यूट करती हैं अपनी फॉरेन पॉलिसी को, उसकी बेस ह्यूमन नेचर नहीं है बल्कि स्ट्रक्चर है इंटरनेशनल पॉलिटिक्स का। और इंटरनेशनल पॉलिटिक्स का एक निजाम है, एक सिस्टम है जिसके बारे में वॉल्ट्स कहते हैं वो एनार्किक है, लॉलेसनेस है, लूज है, वो सेंट्रल अथॉरिटी नहीं है। जो सेंट्रल अथॉरिटी, जिस तरह किसी स्टेट में सेंट्रल अथॉरिटी उसकी गवर्नमेंट होती है, स्टेट के इंस्टीट्यूशन होते हैं, और चूंकि वो स्टेट सॉवरन होती है तो अपनी रिट को एस्टेब्लिश करती है, अपनी मोनोपोली को एस्टेब्लिश करती है। बट इंटरनेशनल अरीना में ऐसा नहीं हो सकता। इस तरह के हम कोल्ड वॉर में देखते हैं कि दुनिया 2 हिस्सों में, 2 पोल्स में डिवाइड हो जाती है। एक तरफ हमें नजर आता है सोवियत कैंप और दूसरी तरफ नजर आता है यूनाइटेड स्टेट ऑफ अमेरिका का द लिबरल कैंप, द कैपिटलिस्ट इकोनॉमी, और दूसरी तरफ हमें नजर आती है द कम्युनिस्ट इकोनॉमी। तो दुनिया डिवाइड हो जाती है। अगर हम देखें, इन डेप्थ एनालिसिस इसका करें तो स्टूडेंट्स, केनेथ वॉल्ट्स के अकॉर्डिंगली आज जिस दुनिया में हम रह रहे हैं, यानी 1980s की दुनिया की जब वो बात करते हैं, 1970s की दुनिया की बात करते हैं, कोल्ड एरा की दुनिया की बात करते हैं, तो उनके मुताबिक ये जो दुनिया है इसमें जो कौमें जब एक दूसरे के साथ इंटरेक्ट करती हैं तो इट इज ओनली बिकॉज ऑफ द स्टेट्स एरोगेंस, नंबर 1 एंड नंबर 2। जो इंटरनेशनल पॉलिटिक्स का स्ट्रक्चर है,
جو انٹرنیشنل ورلڈ ڈیزائنڈ ہے یہ بیلنسڈ نہیں ہے. اور نمبر 3 جو پاور کی ڈسٹریبیوشن ہے, جو ڈفرنٹ اتھارٹیز اور کیپیبلٹیز کی ڈسٹریبیوشن ہے وہ ایون نہیں ہے. اور اس ڈسٹریبیوشن کی وجہ سے ڈفرنٹ ریجنز جو ہیں وہ ڈفرنٹ کمپٹیشن میں ہیں, اور وہ کمپٹیشن اکنامک بھی ہیں, اسٹریٹجک بھی ہیں, الائنسز کے بھی ہیں, اپنی سیکیورٹی کے بھی ہیں, انسیکیورٹی کے بھی ہیں. اس وجہ سے ہر جگہ دنیا میں ہمیں انارکی کا ایلیمنٹ یعنی لا لیسنس نظر آتی ہے, ایبسنس آف سینٹرل اتھارٹی. کوئی دنیا میں سینٹرل اتھارٹی نہیں ہے, یا جتنے بھی انسٹیٹیوشنز کام کر رہے ہیں ان کی بھی اتھارٹی اس طرح سے نہیں ہے جس طرح سے اسٹیٹ ایک سوورن اتھارٹی ہوتی ہے, اور اسٹیٹ کسی دوسری اسٹیٹ کے انڈر کام کرنے یا کسی دوسری اسٹیٹ کی ڈومیننس کو ایکسیپٹ کرنے کو تیار نہیں ہے. اسی لیے دنیا دو پول میں ڈیوائیڈڈ نظر آتی ہے. تیسری امپورٹنٹ چیز جو ابھی ہم نے ذکر کیا کہ ڈسٹریبیوشن آف کیپیبلٹیز ہے. بہت سی ایسی قومیں جن کے پاس زیادہ پولیٹیکل اکنامک اتھارٹیز اور کیپیبلٹیز ہیں اور انسٹیٹیوشن میں ان کی بہت زیادہ سے ہے, اور بہت سی ایسی نیشن اسٹیٹس بھی ہیں جن کے پاس جو اتھارٹی ہے وہ اتنی نہیں ہے. obvious سی بات ہے جب اس طرح کا انٹرنیشنل سسٹم ہوگا تو سیلف ہیلپ کا کانسیپٹ آئے گا. جو میڈیوکر اور چھوٹے لیول کی قومیں ہیں اگر آپ ان کو دیکھیں گے اور نیشن اسٹیٹس کو دیکھیں گے تو وہ انسیکیور فیل کریں گی, اور اس انسیکیورٹی کو obvious سی بات ہے کمپرومائز نہیں ہونے دیں گی, اور اس انسیکیورٹی کو فلفل کرنے کے لیے وہ الائنسز میں جائیں گی, ریجنل الائنسز میں جائیں گی, انٹرنیشنل الائنسز میں جائیں گی, کسی ایسے بلاک کا حصہ بنیں گی جہاں ان کی اس انسیکیورٹی کو ایڈریس کیا جائے. کینتھ والٹز کے اکارڈنگلی اسٹرکچر اینڈ انارکی آر انٹرٹوائنڈ, دونوں ایک دوسرے میں پیوست ہیں, ملے ہوئے ہیں. یعنی انٹرنیشنل سسٹم جو انٹرنیشنل پالیٹکس کا سسٹم ہے, جو انٹرنیشنل ورلڈ کا ایک نظام چل رہا ہے, انٹرنیشنل پالیٹکس چل رہی ہے, اس میں جو سپر پاورز ہیں, جو میجر سٹیک ہولڈرز ہیں, جو انٹرنیشنل ڈیسیژن میکرز ہیں وہ رسپانسبل ہیں اس انارکی کے. اور اگر ان میں سے کوئی ایک لیڈ کرتا ہے تو یہ ایک سینٹرلائزڈ اتھارٹی کے نیچے سارا کا سارا ورلڈ آ جائے گا, اور پھر ڈسٹریبیوشن آف پاور جو ہے وہ جو سینئر موسٹ یا سپر موسٹ اسٹیٹ ہے وہ ڈیسائیڈ کرے گی. تو تب کیا ہوگی, لا لیسنس نہیں ہوگی according to his perception. Structure of international system is said to be anarchic. State action and state behavior کے بارے میں وہ کہتے ہیں very simple, جیسا کہ ایک عام اصطلاح میں بھی ہمیں نیشنل لیول کی پالیٹکس میں بھی یہ چیز دیکھنے کو نظر آتی ہے کہ وہ حلقہ یا وہ پارٹی جو زیادہ اسٹرانگ ہے, جس کے پاس زیادہ اکنامک پاور ہے, اس کا بیہیویئر اور ہے. بالکل انٹرنیشنل پالیٹکس میں بھی ایسا ہوتا ہے کہ وہ قومیں جو سیکیورٹی کے پوائنٹ آف ویو سے بہت زیادہ سیکیورڈ ہیں, آرمامنٹس اور ملٹری کے پوائنٹ آف ویو سے بہت زیادہ ساؤنڈ اور اپ ڈیٹڈ ہیں, ٹیکنالوجی اور اکانومی کے پوائنٹ آف ویو سے بہت زیادہ ایڈوانسڈ اور سٹیبل ہیں, ان کی فارن پالیسی ڈفرنٹ ہوگی. وہ انٹرنیشنل ایونٹ کو ڈفرنٹ وے سے پرسیو کریں گے اور اس